बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अस्सलामु अलैकुम वरहमतुल्लाहि वबरकातुहू। नाज़रीन, आज की इस वीडियो में आयतुल कुर्सी को बहुत ही खूबसूरत अंदाज में तजवीद के साथ पढ़ना सीखेंगे। अगर आप भी आयतुल कुर्सी को खूबसूरत अंदाज में तजवीद के साथ पढ़ना चाहते हैं तो इस वीडियो को आखिर तक ज़रूर सुनें। दोस्तों, आयतुल कुर्सी की बेशुमार फ़जीलतें और बरकतें हैं। अगर आप चाहते हैं कि आयतुल कुर्सी की बरकतें आपको भी हासिल हों तो इसको ज़रूर पढ़ा करें। अगर आपको पढ़ना नहीं आती तो ये वीडियो आपके लिए है, इसको आखिर तक ज़रूर सुनें। इंशाअल्लाह आपको अच्छे अंदाज में पढ़ना आ जाएगी। अगर आप चाहते हैं कि आपके घर से मोहताजी दूर हो जाए तो आयतुल कुर्सी को पढ़ें। अगर आप चाहते हैं कि 70,000 फरिश्ते आपकी हिफाजत करें तो आयतुल कुर्सी को घर से निकलते वक्त ज़रूर पढ़ा करें। अगर आप चाहते हैं कि आपके 70 दर्जे बुलंद हों तो वुज़ू के बाद आयतुल कुर्सी को लाजमी पढ़ें। अगर आप चाहते हैं कि आपका एक पाँव ज़मीन पर और दूसरा जन्नत में हो तो फ़र्ज़ नमाज के बाद आयतुल कुर्सी को पढ़ने की आदत बना लें। अगर कोई शख्स रात को सोते वक्त आयतुल कुर्सी पढ़ता है तो अल्लाह ताला सारी रात उसकी हिफाजत के लिए एक फ़रिश्ता मुकर्रर कर देता है। ये अल्लाह ताला का अपने बंदों पर करम है कि अपने बंदों की हिफाजत और सलामती के लिए कितने ही आसान असबाब पैदा फरमाए हैं। तो आयतुल कुर्सी उन असबाब में से एक है। तो आइए अब आयतुल कुर्सी को तजवीद के साथ खूबसूरत अंदाज में पढ़ना सीखते हैं। अऊज़ु बिल्लाहि मिनश शैतानिर रजीम। बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम। अल्लाहु अल्लाहु ला इलाहा अल्लाहु ला इलाहा इल्ला हुवल हय्युल क़य्यूम अल्लाहु ला इलाहा इल्ला हुवल हय्युल क़य्यूम ला तअख़ुज़ुहु सिनतुन वला नौम ला तअख़ुज़ुहु सिनतुन वला नौम लहू मा फिस समावाति वमा फिल अर्दि लहू मा फिस समावाति वमा फिल अर्दि मन ذا الذي يشفع عنده إلا بإذنه من ذا الذي يشفع عنده إلا
إلا بإذنه يعلم ما بين أيديهم وما خلفهم يعلم ما بين أيديهم وما خلفهم ولا يحيطون بشيء من علمه إلا بما شاء وسع كرسيه السماوات والأرض ولا يحيطون بشيء من علمه إلا بما شاء وسع كرسيه السماوات والأرض ولا يعوده حفظهما وهو العلي العظيم ولا يؤوده حفظهما وهو العلي العظيم. लफ्ज़ ब लफ्ज़ आयतुल कुर्सी को हमने पढ़ लिया। अब इसको एक बार मुकम्मल पढ़ते हैं, फिर इसके बाद इसका उर्दू तर्जुमा सीखेंगे। अल्लाहु ला इलाहा इल्ला हुवल हय्युल क़य्यूम ला तअख़ुज़ुहु सिनतुन वला नौम लहू मा फिस समावाति वमा फिल अर्द मन ज़ल्लज़ी यशफ़अु इंदहु इल्ला बिइज़्निहि यअलमु मा बैन अयदीहिम वमा खल्फ़हुम वला युहीतून बिशैइन min ilmihi illa bima sha'a wasi'a kursiyyuhu as-samawati wal ard ولا يؤوده حفظهما وهو العلي العظيم. الله لا إله إلا هو الحي القيوم لا تأخذه سنة ولا نوم له ما في السماوات وما في الأرض من ذا الذي يشفع عنده إلا بإذنه
يعلم ما بين أيديهم وما خلفهم ولا يحيطون بشيء من علمه إلا بما شاء وسع كرسيه السماوات والأرض ولا يعوده حفظهما وهو العلی العظیم۔ ترجمہ: اللہ وہ ہے کہ نہیں کوئی معبود سوائے اس کے، وہ زندہ ہے اور نگران ہے، نہیں آتی اسے اونگ اور نہ نیند، اسی کا ہے جو کچھ آسمانوں میں ہے اور جو کچھ زمین میں ہے۔ کون ہے وہ جو سفارش کر سکے اس کے ہاں مگر اس کی اجازت سے؟ وہ ان چیزوں کو جانتا ہے جو ان کے سامنے ہیں اور جو ان کے پیچھے ہیں، اور وہ لوگ نہیں احاطہ کر سکتے کسی چیز کا اس کے علم میں سے مگر جس قدر وہ خود چاہے۔ گھیر رکھا ہے اسی کی کرسی نے آسمانوں اور زمین کو، اور نہیں تھکاتی اس کو ان دونوں کی حفاظت، اور وہ بلند ہے، عظمت والا ہے۔ دوستو، یہ تھی آیت الکرسی۔ ہم نے اس کو لفظ بلفظ پڑھا، پھر اس کو مکمل پڑھا اور اس کا اردو ترجمہ بھی پڑھا۔ امید ہے کہ اب آپ کو کافی بہتر سے پڑھنا آ جائے گی۔ اگر ویڈیو اچھی لگی تو اس کو اپنے دوستوں کو بھی لازمی شیئر کریں، ہو سکے تو چینل کو بھی سبسکرائب کر لیں اور بیل آئیکن والے نشان کو بھی پریس کر دیں تاکہ آنے والی ہر نئی ویڈیو کا نوٹیفیکیشن آپ تک بر وقت پہنچتا رہے۔ دعاؤں میں یاد رکھیے۔ السلام علیکم ورحمۃ اللہ وبرکاتہ۔